फर्स्ट लुक देखे रहे ना, एक अवार्ड शो में, तो ओही दिना से मोला ना ऐसे लगिस कि यार, ये फिल्म ला करना है। करना है। कहूँ कति ले कोई तो बुलावा आ जाए ऐसे। सुंदर दिखत हूँ। और पहली ऐसे चुंदी रहे मोर से बड़े बड़े, यार, ये कैरेक्टर में मोर बर बने। त संगवारी हो, सबके ला जय जोहार। अउ मैं हूँ आप मन के सोना भौजी। अउ आज हमन ह एक बार फिर से इकट्ठा होए हन, एक बार बलि के फिर से चारी चुगली करे बर। अउ संगवारी हो, हमर छालीवुड एक्सप्रेस यूट्यूब चैनल में आप जम्मो झन के स्वागत हे। अउ आज हमर मन के साथ हेवे दिग्गज कलाकार छत्तीसगढ़ के पुष्पेंद्र सिंह अउ दीपा महंत जी। त संगवारी हो, आपो मन के स्वागत हे, अउ साथ में आपो मन जो हमन के आज गेस्ट हो, ओकरो मन के गाड़ा गाड़ा स्वागत हे, वेलकम हे दिल से, तहे दिल से, है ना? धन्यवाद, धन्यवाद बहुत। तब मैं यहाँ ये कहत रहे हूँ कि हमर पुष्पेंद्र सर ला ये पूछना चाहत हूँ मैं, हाँ, कि आप मन ह तो मस्त पहली ये करो मंच मन में, है नहीं, नाचा वाचा करत रहे हो, लेकिन आप मन ह कैसे ढंग के आप मन के दिमाग में ख्याल आइसे कि पिक्चर में जाना चाहिए, आप मन ह पिक्चर में आए हो? नहीं, नहीं, अब मैं एक चीज ला कहत हूँ कि जेन कलाकार होथे न, तेन के भरोसा नहीं रहे, मेचका रहिथे तेन, एती कुदक जाथे, एती पुदक जाथे। ये बात तो वैसे होइसे कि नाटक नौटंकी तो मैं करत रहे हूँ। अच्छा। और थिएटर भी करे हूँ और लोक कला मंच भी करे हूँ। हाँ, हाँ। गाना वाना नहीं गाए भाई, हाँ। गाना वाना मोला लेकिन मंच में हमन देखे रहेन आप मन ला पहले, नान नान रहेन तब। हाँ, तो वैसे करके करत रहे। जोकड़ भी करे हूँ और नाई के कैरेक्टर भी करे हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो पानी वाले के भी करे हूँ, बहुत सारे कैरेक्टर करे हूँ। तो वैसे करत करत मोला लगिस हे कि यार, मैं भी सुंदर दिखत हूँ। और पहली ऐसे चुंदी रहे मोर से बड़े बड़े। हाँ, मिथुन वाला। मिथुन वाले। हाँ। तो मैं वैसे सोच के, मैं सोचे कि मैं भी एक घाव जाके साले हीरो बन जाऊँ। हीरो बने बर गेंव। सही में बन गे। हाँ, फिर ओकर बाद चालू हो गया मोर, मतलब, एक्टिंग के दुकान। बढ़िया है सर। हाँ। बढ़िया, आप मन ला देखथन त मजा भी आथे। आप मन के जो कैरेक्टर अउ जो आप मन एक्टिंग करथो, बहुत अच्छा लगथे। वैसे सर, जो बलि पिक्चर है, हाँ। ओमे आप मन हा का कैरेक्टर ले हो? कैसे कैरेक्टर है आप मन के? बलि है ना, बलि वैसे मोर कैरेक्टर बहुत, मतलब, कहना चाहिए, बहुत अच्छा नहीं है। ऐसे का? अच्छा काबर नहीं है, बताऊं? हाँ। मोर झगड़ा हो गए रिहिसे हमर डायरेक्टर से थोड़े। यहाँ दादा, अच्छा ग्रह दई। हाँ। थोड़े झगड़ा हो गए रिहिसे कि मोर कैरेक्टर अच्छा लिख, अच्छा लिख। मैं ऐसे करके फिर वो कैरेक्टर ला करे हूँ। करे हो। लेकिन जब पूरा कहानी ला पढ़े हूँ, जब पूरा कहानी सुने हूँ, हाँ, हाँ। तो मोला लगिसे नहीं यार, ये कैरेक्टर में मोर बर बने। करना चाहिए। तब मैं डायरेक्टर के बात माने हूँ और डायरेक्टर के कहे अनुसार मैं करे हूँ। गंगा सागर पंडा एला डायरेक्ट करे, हमर बहुत अकन साथी मन एला बहुत प्यार मया से बनाए हैं बलि ला, और जल्दी आवत है तो और अच्छा है। और कैरेक्टर में एक चीज बहुत अच्छा है मोर, मोर मतलब बेटी नो है, हाँ। वो मोर बहू बनने वाला है। हाँ दादा। लेकिन वो बहू ला भूत परेत धर लेथे। ले बता। अब बता। बैगा गुनियाई सही था। नहीं, नहीं, वैसे नहीं है। वो कहानी में बहुत मजा है, एकर सेती अभी पूरा नहीं खोलत हूँ। ऐसे कर। हाँ। लेकिन थोक थोक करके खोलो, अभी समय है भी, है ना? तो दीपा जी। जी। वैसे आप मन बने सुंदर दिखत चिकचिक ले भैया। तहूँ बने दिखत हस बहिनी। अच्छा दिखत ना? हाँ। त मैं पूछत रहे हूँ कि आप मन ह जो बलि पिक्चर करे हो ना, त एमे आप मन के का कैरेक्टर है, का रोल ले हो आप मन ह? एमा मोर कैरेक्टर है, मैं चरित्र अभिनेत्री हूँ। अच्छा। और एमा जो मोर एक कैरेक्टर है, छोटे से है, लेकिन बहुत प्यारा, अहम भूमिका निभाने वाला कैरेक्टर है। महत्वपूर्ण कदम। हाँ, और एमा मैं हा नौकरानी के कैरेक्टर करे हूँ। ऐसे का? जेला हीरो हा अपन काकी जैसे जानथे, महतारी बरोबर जानथे। अच्छा। हाँ, तो बहुत ही अच्छा कैरेक्टर दे हैं हमर निर्देशक महोदय हा। तो जैसे कि आप मन जो बलि पिक्चर करे हो, है ना, तो ओमे मतलब आप मन के कैसे लगाव रहिस, कैसे जुड़ाव रहिस हे? मैं मैनिफेस्ट करे रहे। अच्छा। ये फिल्म ला। हाँ। मतलब मैं हा एक होथे ना ब्रह्मांड ला अपन मैसेज देना कि ये पिक्चर के मैं हिस्सा बनो। अच्छा। अउ मैं इंतजार करत रहे, ऑडिशन होइस, ओकर बाद में मैं ऑडिशन में भी नहीं पहुंच पाए और डायरेक्टर साहब से मोर कोई कांटेक्ट नहीं रहिसे। फिर वो कहिथे ना कि ब्रह्मांड में अगर कुछ मैसेज छोड़बे ना, तो एक ना एक दिन वो जरूर पूरा हो जाथे। कोई भी चीज ला करना चाहबे तो बिल्कुल साथ देथे। हाँ, बिल्कुल, मोर साथ ऐसने होए रहिसे कि मैं चाहत रहे कि ये निर्देशक के साथ में मोला काम करना है। चाहे छोटे से ही कैरेक्टर क्यों ना रहे। हाँ, हाँ। तो मैं मैनिफेस्ट करे रहे और मोला कास्टिंग कॉल आइस कि एक छोटे से कैरेक्टर है, अगर आप मन इंटरेस्टेड हो तो कर लो। मैं बोले हाँ। अब ओला मैं थोड़ी बतातेंव उतना टाइम कि मैं एक्साइटेड रहें और मैनिफेस्ट करे रहें। और बाद में जब मैं गेंव ना, सेट में गेंव, तब जाके मैं हा पाँव छुएं और मैं बोलेंव, "सर, मैं मैनिफेस्ट करे रहें और गणपति बप्पा के नाम लेके आए हों यहाँ पे मैं हा। और आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि मैं ये फिल्म के हिस्सा हों, आप मन के आशीर्वाद से।" बड़ चालू अस लेकिन बहिनी तेहा, पहिली ले मन में लड्डू तो फूट गे ती। हाँ। करना अच्छा तो है, तो कने नाटक करतेंव। मैं जो मोर हे ना, हाँ, मोर हे, हासिल कर लेथों मैं। अइसे का? ते टोनही थोड़ी सीखे हस। अरे सीखे हों। मोला मत पांगबे बहिनी। नहीं, नहीं, तोला नहीं पांगों बहिनी। हाँ दादा, त जैसे पुष्पेंद्र सर जी, जी। जैसे आप मन हा बलि के, मतलब आप मन के ऐसे है नी पिक्चर करना है करके, त जब आप मन बलि नाम सुनेव तो आप मन के रिएक्शन का रहिस, प्रतिक्रिया कैसे ढंग के रहिस हे? हाँ, मैं जब गंगा भाई से बात होइस हे कि यार एक फिल्म करना है, तो मैं कहूँ, "का करना है यार?" ओकर संग पहली मैं दो फिल्म बहुत अच्छा करे रहे हूँ, मतलब, अच्छा। एक फिल्म तो मतलब बहुत दिल के करीब भी है, वैदेही। हाँ। वैदेही में मैं बाप के रोल करे हूँ और मैं अपन पिताजी ला पोर्ट्रे करे हूँ। अच्छा। मतलब मोर पिताजी सग्गा जेन मोर बाप रहिस हे, वो कैसे चले, वो कैसे पहने, कैसे बोले, ओकर पूरा के पूरा कैरेक्टर ला मैं, वो कैरेक्टर मैं अपन कैरेक्टर में लाके फिर ओला करे हूँ। अच्छा। वैदेही में। अच्छा। और फिर एक पिक्चर बनाइस हे जवानी जिंदाबाद, तो मोला बड़ा बुरा लगिस हे यार, ऐसे पिक्चर छत्तीसगढ़ी में मत कर यार। बोलिस हे, "भैया, हमन कोनो संदेश दे बर करत हन।" अच्छा। और ओमा संजय महानंद एक एक्टर रहिस हे, जेन बाप के कैरेक्टर करे। हाँ। पूरा फिल्म में, मतलब, अभी तक छत्तीसगढ़ी में मैं लगभग 120, 130 पिक्चर के ऊपर करे हूँ, कर डरे हूँ। हाँ, सही बात है। लेकिन जतका बढ़िया कविता के उपयोग कोनो निर्देशक छत्तीसगढ़ी फिल्म में करे होवे, तो वो सिर्फ मोला लगथे कि गंगा एमा करे हे। अच्छा। जवानी जिंदाबाद में। और ओला अतके कमाल के एक्टिंग करके संजय महानंद ओला निभाए। निभाए। और मैं चिढ़ गे रहे हूँ कि ये कैरेक्टर मोला काबर नहीं दिस, मोला प्रिंसिपल बना दे एकदम, मतलब जोकर टाइप के। लेकिन अपन अपन के किस्मत रहिथे। किस्मत है सर। फिर एमा जाके बलि बोलिस हे, बलि, तो मैं कहूँ, "यार, ये बलि हे का?" "पुष्पेंद्र भैया, आप करके देखो।" मैंने कहा, "करके देखो, पहली कहानी सुना।" तो कहानी सुनाए हे तो मोला लगिस हे, यार, गजब है। मतलब, जैसे मोला लगथे, कई बार एक सुने में लगथे कि जैसे साले आमिर खान सुने होवे ना गजनी, गजनी। वैसे मैं सुने हूँ। तो बलि हमर विलन है। विलन है। वो नहीं है। अच्छा। ये सबसे बड़े बात, छत्तीसगढ़ी फिल्म में पहली बार ऐसे होवत है कि कोनो विलन के नाम से फिल्म बनी। अच्छा। तो बलि वो फिल्म है। वो फिल्म और बहुत प्यार से, लाड़ से वो लिखे है। लिखे गए है। कई महीना की मेहनत है और सब झन की मेहनत है और मजा करके हमन फिल्म करे हन। जी। सुने में भी मजा आथे सर, अउ आप मन से गोठ बात चारी चुगली में तो बहुत मजा आवत हे, है नी? त मैं ये एक ठन अउ पूछना रहिस मोला, जैसे कि जो बलि पिक्चर हरे, है नी, थोड़ा हट के आवत हे, दर्शक मन ला थोड़ा से तो बिल्कुल रिझाही, है नी? काबर कि जेकर हमन अभी टीजर देखेन तो मजा आ गे। तो मैं ये कहत रहे हूँ कि जैसे कि दर्शक मन ला ये बलि पिक्चर ला देखना चाहिए कि नहीं देखना चाहिए? नहीं, ओमन ला नहीं देखना चाहिए। हमीच मन देखबो ता। नहीं, मोर कहे के मतलब ये है कि ओमन किथे ना कि बस मया, मया, मया होथे। अच्छा। अरे तो भैया, मया के अलावा बनाथे, अब तो देख ले यार। अब तो देखो, सही बात है, ये सही बात है। बहुत अकन फिल्म आए है, बहुत सारे फिल्म अभी बीच बीच में आए हैं, जेन बहुत अच्छा रहिस हे। ओमन ला देखे नहीं और बोल देथे मया, मया। बगैर मया के ना तो रामायण होए हे, सही बात है। ना महाभारत होए हे। बिल्कुल। तो ये दो ग्रंथ नहीं होए तो दुनिया में एकर अलावा तो कोई कहानी है ही नहीं है, सही बात है। त कोनो फिल्म बनाबे, ओमा माँ बाप के मया दिखाबे, भाई बहिनी के मया दिखाबे, सबके, सही बात है। प्रेमी प्रेमिका के मया दिखाबे, ओकर अलावा बाकी चीज है। तो ये फिल्म ला देखू, एमा मया वैसे नहीं है, जैसे हर एक जन बोलथे ना हमारे छत्तीसगढ़ी दर्शक मन, और वो मया, लव स्टोरी है। लव स्टोरी। हाँ। एक लाइट चले गए, अभी बाद में बात करबो पहले। तो मैं सब दर्शक मन से एकर सेती कहत हूँ कि भैया हो, कोनो फिल्म होय, एक घाव देख के तो सोच, बता। सही बात है। अच्छा, मैं ऐसे भी कहत हूँ, 10,000 जन है, 2,000 जन चले जाओ ना, हाँ। ओकर बाद 6,000, 8,000 बाची, ते मन ला बता दे। बता दे। वैसे कहत हूँ भाई। सही बात है। तो बलि ला देखना जरूरी है। और बलि में सबसे बड़े चीज है कि ए बार डर लगे के शुरुआत हो। शुरुआत है, सही बात है। बली तो मजा आने वाला है संगवारी। देखा तो कैसे लगत है चारी चुगली, थोकन कमेंट करके भी बताओ, बोटर बोटर देखो मत, एकन कमेंट भी करे करो। तहू मन ह भौजी अतना मेहनत करत हे, बली के रास खोलत भई में हा, अउ तहू मन हल करहज। हाँ, त दीपा दीदी, हाँ। मैं ये पूछत रहे हूँ कि जैसे आप मन ह बली पिक्चर करे हो, है नहीं, तो का चीज आप मन एकदम ज्यादा प्रभावित करे हे? मोला सबसे ज्यादा फिल्म के कहानी प्रभावित करिस। हाँ, हाँ। और सबसे ज्यादा मोला, मतलब, बोला जाए ना तो अच्छा का लगिस बताऊं? एमा जो अनुराग शर्मा जी हैं सर, बहुत सुंदर गायक है वो। हाँ, ओकर लेकिन गाना अच्छा वोला लगथे। जो सर मौका देत हे, है ना, ओकर नाम से जो मूवी बने हे, विलन के नाम से, सही बात वो है। ज्यादा मजा आइस मोला। ज्यादा मजा आइस कदे। और मैं बहुत ज्यादा खुश। और जब शुरू में फर्स्ट लुक देखे रहे ना, एक अवार्ड शो में, तो ओही दिना से मोला ना ऐसे लगिस कि यार, ये फिल्म ला करना है। करना है। कहूँ कति ले कोई तो बुलावा आ जाए ऐसे करके। तो मोला उनकर ज्यादा, अनुराग शर्मा जी के जो कैरेक्टर है ना, वो मोला सबसे ज्यादा अच्छा लगिस। अब देख, मैं लोगन मन ला बोलना है कि बली में अनुराग विलेन है बोलत है। ए दे। है ना? हाँ। मैं कहत हूँ कि ओकर ले बड़े प्रेमी कोनो नहीं है। वाह दे। हाँ, तो कहानी में बहुत मजा है, बहुत ट्विस्ट है। ट्विस्ट है कदे। मया ला कैसे बार बार तोड़थे और बार बार मया करथे, करथे। ओला देखे बर मिलही। देखे बर मिलही हाँ। कदे। बढ़िया है। त संगवारी हो, पिक्चर तो देखे जाना है, मैं तो जाहूँ भाई, है ना। और सर, जैसे कि आप मन ह जैसे एक्टिंग करथो, है नहीं? हाँ। तो जैसे एक्टिंग करे से पहले आप मन ला स्क्रिप्ट दे हे, और ऐसे कभी होए कि आप मन ह स्क्रिप्ट ला छोड़ के अंते तंते अउ बोल दे हो, डायलॉग ला अंते बोल दे हो, ऐसे? ये तो मोर आदत है। अच्छा। हाँ, मोर का है कि मैं एक बार कैरेक्टर ला पकड़ लेथों ना, हाँ। तो कैरेक्टर के हिसाब से कर देथों। कई घाव है ना, डायरेक्टर के, मतलब, अब 40 साल हो गए मोला काम बूता करत, हाँ, सही बात, फील्ड में। ए फील्ड में। तो बहुत सारे डायरेक्टर मन ऐसे होते हैं कि यार, पुष्पेंद्र जी ह बहुत सीनियर है, हाँ। पुराना है, कुछ तो नहीं एला बोला। कुछ मत बोलो। लेकिन कई डायरेक्टर जेन मोला काम कराना जानथे, हाँ, हाँ। ते मन बिल्कुल डांट दे, "पुष्पेंद्र, ये भागना नहीं है, है ना? कैरेक्टर ये बता रहे हैं, एला कर।" ऐसे बोला, यही बोलना। नहीं बोलना है एक्स्ट्रा। हाँ। तो ओमा मजा भी आथे कि हाँ यार, कोई तो है हमारे ऊपर डिक्टेटरशिप करे वाले, हाँ। हुकूमत करे वाले। सही बात है। वैसे करके बली में कई घाव है। हाँ। ऐसे चला चला सीन में मैं, "नहीं यार, ऐसे, एला ऐसे कर लन का।" पुष्पेंद्र भैया, तो गंगा एकदम, मतलब, थोड़े लिबरल है। "हाँ, नहीं, हाँ। नहीं, नहीं, सुनो ना, एक काम करते हैं, पुष्पेंद्र भैया, इसको जैसा मैंने बोला ना, वैसे कर लो यार।" कीजिए। तो वैसे करवाए वाले एक्सप्रेशन में देखकर। इज्जत भी दे और थोड़ा ठोक भी दे। हाँ, हाँ, सही बात है। तो जैसे पिक्चर ला आप मन करे हो, है नहीं? हाँ। तो दीदी, आप मन के लिए का सबसे बड़ी चुनौती रहिस हे? मोर लिए बहुत बड़े चुनौती रहिस हे बहिनी। का रहिस हे? काबर कि मोर लिए सबसे बड़े चुनौती ये रहिस हे, एक तो मनपसंद डायरेक्टर, हाँ। जेकर पहली भी मैं मूवी देखे हौं अउ काम करना चाहत रहे। हाँ, हाँ। अउ एमा जो हावे दिग्गज कलाकार मन, हाँ। जेमन धरोहर हे, हाँ, जैसे सही बात, पुष्पेंद्र दत्ता सर जी, हो गिन। सही बात है। और हमर जो संजय महानंद सर हैं, अनुराग शर्मा जी हैं, जी। अउ दिव्या नागदवे मैडम हैं, और भी एमा बहुत नामचीन कलाकार हैं, जेमन के माफ़ी चाहत हों, नाम अगर भूलत हों यहाँ पे अभी तो। हाँ, हाँ, हाँ। तो एमन सब ला देख के सामने में मोर सिट्टी पिट्टी गुल हो गे रहिस हे। गए दादा। लेकिन मैं कोई ला दिखात नहीं रहे कि मैं अंदर ले डरा डरे हूँ। हाँ, मैं अपन 100% देहे के कोशिश करे हूँ। कदे। अब कैसे करे हूँ, का करे हूँ, तेला पिक्चर ला आप मन देखू, तब आप मन ला समझ में आही। अउ ऐसे कभी ऐसे नहीं होए, जैसे अपन, हाँ, शॉट देवत होए नहीं, तो वाइड लेवत हे, क्लोज लेवत हे, ऐसे लेवत हे, ऐसे, ओमे कंझट नहीं लागे? अरे बहिनी, बहुत कंफ्यूजन होथे। है ना सर, आप मन के साथ होए नहीं ऐसे? नहीं, मोर साथ होथे, लेकिन एक कहथे ना कि वो रसड़ी आवत जात हे, सिल पर पड़त निशान। तो बहुत अकन डायरेक्टर के साथ काम करे हूँ, बहुत कैरेक्टर वाले मन के साथ काम करे हूँ, बहुत अच्छे एक्टर के साथ काम करे हूँ, और सबले बड़े बात, बहुत खराब होए के बावजूद लोगन मन मोला अप्रिशिएट कर दे हे, तो ओकर सेती है ना, अच्छा, अच्छा। हिम्मत हो गए। दादा। हाँ, एक बात मैं यहाँ पे, एक बात सर मैं बोलना चाहूँ। हाँ, हाँ, बता। मोला बहुत हिम्मत दीन हे, खुद डायरेक्टर साहब हिम्मत दीन, और पुष्पेंद्र सर भी बहुत, मतलब, अप्रिशिएट करे काम ला कि बेटा, हो जाएगा तेरे से, अच्छे से काम कर, अच्छे से हो जाएगा एकदम। तो एमन के ही हिम्मत दे के वजह से मैं हा काम ला अपन अच्छा से करे के कोशिश करे हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, तो बहुत मजा आइस काम करे। एक चीज ला और बता दूँ मैं, मतलब, अपने मन से बता दूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बताओ, बताओ ना, ले लो, कोई बात नहीं है, मोले ज्यादा नहीं गोठिया। ना, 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 ना। मैं आप मन के कैरेक्टर भी एक दो घाव देखे हूँ। अच्छा। और वीडियो ल बहुत ज्यादा नहीं देखूं, कम देखथो? बहुत कम, बहुत कम। धन्यवाद। तो मैं देखथों, मैं देखथों ज्यादा। नहीं, लेकिन अपन कैरेक्टर में खुद के जेन, मतलब कैरेक्टर ला सामने वाला ल समझाए के प्रक्रिया रहिथे ना, ओमे आपके बहुत अच्छा, मतलब स्ट्रीमलाइन है, कैरेक्टर के एक डिजाइन है। अच्छा। वो डिजाइन ला हमन ऐसे पढ़ लिख के डिजाइन बतात हन, हाँ। ते बगैर पढ़े लिखे अतका बढ़िया डिजाइन करे। अरे। तो वैसे बली में सब कैरेक्टर अपन अपन हिसाब से डिजाइन होए। से डिजाइन होए। लेकिन कुछ डायरेक्टर करे है, हाँ, डायरेक्टर मोला भी बोलिस हे कि, हाँ, पुष्पेंद्र भैया, एमा कुछ आप भी डालो। डालो, तो, सही बात। तो मैं भी अपन हिसाब से एकर कैरेक्टर है, तो चल भाई, ते भी अच्छा, थोड़ा अच्छा हो जाए। तो ए बार फिल्म में एक चीज बढ़िया देखे बर मिलही आप लोग बली में, जी। कि बली में संगठित अभिनय होए हे। अच्छा, समूह, सब समूह अभिनय होए हे। गजब। नहीं तो मैं करत हूँ अउ मैं करत हूँ, ऐसे चलत रहिस हे यार फिल्म में। हाँ, पहली वैसे अरे मोर तो कैरेक्टर है यार, मैं अपन कैरेक्टर करूँ, नहीं। अच्छा। ये फिल्म में सबसे बढ़िया चीज है कि एकदम ऐसे एक गुच्छा बने है, एक बढ़िया गुलदस्ता बने है, ओला देखे बर मिलही। हाँ। तो संगवारी हो, मजा आवत नहीं आप मन ला गोठ बात सुने में? हाँ। मोला तो अब्बड़ मजा आवत हे, अउ नया नया बात भी सुने ल मिलत हे, सीखे बर मिलत हे। हमन सोचथन पिक्चर देख के आथन त देख रहा दइसे होना चाहिए, अरे देख रहा दइसे बना दे रहिसे, लेकिन आप मन ह मतलब थोड़ा एकर मन के बात ला सुन के एक बार दिमाग में बिल्कुल आना चाहिए, अउ कैसे ढंग के मन मेहनत करसे, अउ कैसे ढंग के अपन आप ला मन पूरा सजा देथे, अउ कैसे ढंग के आप ए मन पूरा परोसथे हमन ला, है नहीं? तो इतना मेहनत रहिथे एकर मन के, अउ अच्छा लगत हे मोला भी। अउ मैं यहाँ ये पूछना चाहत हूँ दीपा दीदी आप मन से, जैसे कि बली पिक्चर शूट होवत रहिस होही, है नहीं? तो अंधेला में तो होइस होही, काबर के ओमा सीन देखे, टीजर में मैं देखे हूँ। त कोनो ऐसे जगह है जेकर बली आप मन शूट होवत हे, आप मन ला एकदम जोर से डर लागिस होही? मैं तो अभी बताऊं तो मैं वो समय जब भी वो अंधेरा वाला सीन शूट होए है ना, ते मेर मोर काम नहीं रहिस। नहीं रहिस, तो झांके बर घलो नहीं गिस या? जाना चाहिए बहिनी। मोर तो फटी में रहिस हे बहिनी। मैं तो इतना डरात रहे हूँ कि वो, अउ एक बात बतात हूँ मैं, हाँ, एक हॉन्टेड हाउस है, लक्ष्मी निवास, धमतरी भूतहा जगह। हाँ, वो भूतिया घर है, हाँ। वहाँ पे शूटिंग होइस ना, वहाँ पे रात के ना थोड़ा सा ओती जान ना। डर लगे? हाँ। कोई पूछू तहाँ ले आत अइसे? बाहिर बट्टा करे बर, हाँ, एती ओती जान ना त डर लागे बहिनी, बहुत डर लागे। डर लागिस हे। तो वो एक्सपीरियंस मोला होइस हे वहाँ पे, अंधियार में। अउ जैसे सर, आप मन ला ऐसे कैसे, कभी ऐसे होए कि आप मन ला बोले से पहली, मतलब स्क्रिप्ट दे से पहली आप मन ला सिखाए गे हे? कैमरा ऑन नहीं हो पहली, मतलब ओकर से पहली आप मन ला कुछ सिखात हे, एक्टिंग से पहली, हाँ, कैमरा ऑन होए से पहली आप मन ला कुछ सिखाए गे कोई डायरेक्टर मन है? बहुत सारे ऐसे मन रहिथे कि ये नहीं करना, ऐसे करना है। हाँ, वो बहुत सारे रहिथे। हाँ। एक तो कैरेक्टर कभू समझाए नहीं ओमन। हाँ, स्क्रिप्ट ला दे देथे लोग खुद के, नहीं, खुद के पास स्क्रिप्ट नहीं रहे। अदा, अदा। हाँ, जेन बेरा में सेट पे आथे, तेन बेरा में लिख लेथे दू ठन डायलॉग। हाँ। और अपन मन से मोला बताथे कि ऐसे करना है, वैसे करना है। तो मैं कहूँ, भाई, पहले मोर कैरेक्टर ला बता दे। नहीं, नहीं, मैं बता दूँ ना, जैसे बता दूँ वैसे करना है, बाकी सब बाद में करना है। तो ऐसे बहुत सारे डायरेक्टर है। हाँ, हाँ। और ओमन के, मैं देख, सतीश जैन, मनोज वर्मा जी, उत्तम तिवारी जी, ऐसे बहुत अकन, प्रणव झा जी, ऐसे बहुत सारे लोगन मन के साथ काम करे हो आप, मतलब इंडस्ट्री के लगभग लोगन के साथ काम करे। और गंगा के साथ एक अच्छा चीज का है कि वो राइटर है। हाँ। गंगा सागर पंडा जेन हमर फिल्म के निर्देशक है बली के, वो राइटर भी है, लिखे बर जानथे। तो कई घाव मोर है ना ओकर से बहस काबर होथे कि ते लिखथे अच्छा, फिर मोला मत समझाया कर। जब ते लिख दे है तो अतका मोर पे विश्वास कर। कर, सही बात है, लेकिन ओकर निर्देशक नहीं माने तो ऐसे बहुत बार बहस होथे और अच्छा लगथे कि कोनो तो है जेन बहस करथे मोर से भाई। हाँ। सही बात है। तो मजा आवत हे। हाँ, मोला तो अच्छा लगत हे। अउ अच्छा, एक चीज बता। हाँ। ते अपन कैरेक्टर ला कैसे डिजाइन करथे? ये जेन एक पल्लू उठाथे, उई का करथे पहले, है ना? तो संगवारी हो, ऐसे वाला। हाँ, ये कैसे करे हस ते? कैसे करे मतलब, जैसे कि हमर मन के जो रोजाना बोली भाखा है, है नी, हमन गोठियाते जाथन। हाँ, हाँ। तो एक आध झन बीच में देखे, एकर तो दैसे होइस जी। हाँ। ये दे बात तो वो ऊहू ला ना काहे जो शॉर्ट में रहिसे, हाँ। ओला मैं ह अपन थंबनेल बना के सामने में डाल देव। हाँ, हाँ। अउ ओला स्टार्टिंग में ले लेथन, ऊहू, त संगवारी हो। अच्छा, तो मतलब प्रचारित हो गए। प्रचारित हो गए। वाह, वाह। मतलब अगर दर्शक ला अपन तरफ थोड़ा से अगर रिझाना है, त कुछ अलग तो परोसे ल पड़ही। तो एक्टिंग सीखे न है? नहीं सीखे हो दादा, कौन सिखाही हमन ला गा? इहाँ कोई डायरेक्टर मन हमन ला बलाए घलो नहीं पिक्चर में। एक ठा करे हो ले देके, अब पिक्चर के नाम नहीं बताऊं दादा। नहीं, नहीं, ठीक है। एक ठा बस करे हो, है नहीं? ठीक है, ठीक है। ऐसे आप मन पूछे सवाल मोला बहुत बढ़िया लगिस हे। तो ये सवाल, मतलब ये जो रहिस हे आप मन के सवाल ह, आज तक कोई नहीं पूछे रहिस हे, आप मन पूछो तो अच्छा लगिस हे। तो यही चलते मैं एक ठो पूछत हूँ, एक ठो बात है। जैसे आप मन ह बलि पिक्चर करत रहे हो, है नहीं? हाँ। तो ऐसे होइस हे कि आप मन ला दूसरा कैरेक्टर ला दूसरा ला दे दे हे? अरे, मोरे साथ होए रहिस हे। ऐसे होए कि नहीं होए? काबर उसने होथे, अगर ऑन the spot कोई नहीं आए। फिल्म के हिस्सा नहीं रहे हों। हाँ, वो हाँ, देखे, मैं ये फिल्म के हिस्सा नहीं रहे, बता देत हों। हाँ। ये जो मैं कैरेक्टर करे हों ना, एला हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बहुत ही खूबसूरत अभिनेत्री संगीता निषाद मैडम करने वाला रहिस हे। वहा दे, देख। तहाँ काल कैसे होइस? हाँ। अउ मोला बुलावा आ गिस। हाँ। ओ दीदी नहीं आइस होही ना? ओकर जगह पे मैं। हाँ, तहन ते चौका मार दूं। नहीं, नहीं, वो ओकर आगे के बात ला सर बताई। दूसर कैरेक्टर मिले। अच्छा। पहली शूट हो गे रहिस हे। हाँ, हाँ। ये जे कैरेक्टर करे ना, वो शूट हो गे रहिस हे। वहा दे। दो सीन शूट हो गे रहिस हे, संगीता निषाद जी ओला करे। फिर अचानक हमर छत्तीसगढ़ के बहुत अच्छे एक्ट्रेस हे, ओहा बम्बई में रहिस हे। तो बम्बई से आए में ओला बहुत लेट लगत रहिस हे, लेकिन हमर शेड्यूल कंफर्म रहिस हे, डायरेक्टर प्रोड्यूसर सब झन के वो रहिस हे, तो वो बोलिन हे कि भैया एक काम करथन, संगीता जी ले एती शिफ्ट कर देथन और कोनो नवा लड़की ल बुलाओ। तो ऐसे बात चलत रहिस हे, बात चले रहिस, रितिका हमर साथ में रहिन, तो रितिका से मोर बात होइस हे, मैंने कहा एक काम कर, गंगा ल बोल कि एक दीपा भी है। अच्छा, ऐसे तो करके आपे मन बताओ। हाँ, मैं ही बताया, बात ला खोलत हूँ। बताई सर, हाँ, चल, धन्यवाद। और ओकर संग में का होइस हे, जब हम जाके बोले ना, तो गंगा सागर पहली लिखे रहिस हे कि मैं दीपा ल बुलात हूँ कहिके। साले, सब एती ओती हो गए मोर तो। हैं? लेकिन ओकर बाद ये कैरेक्टर अच्छा करे है, ये बहुत अच्छा। बहुत बहुत धन्यवाद सर आपके। त दीपा दीदी, मैं सुने हों ते गाना घलो गाथस, लिखथस घलो कहिके। हाँ बहिनी। त ते पिक्चर में गाय हस का वो? पिक्चर में, अब पिक्चर ला देखे बर जाहू त पता चलही बहिनी। एमा गाना नहीं गाए हों मैं, ऐसे एक प्लेबैक सिंगर के तौर पे तो नहीं गाए हों, लेकिन एक हमिंग है। अच्छा। आवाज अपन जो थोड़ा बहुत गुनगुनाना जेला कहिथे, ते पिक्चर में आप मन ला मोर आवाज सुने बर मिलही। मिल जाही। तो वैसे सुना दे न थोड़े से। एक कन गा देना, एक कन छीटी बुनी। ऐसे? हाँ, दर्शक मन भी सुन ली। मैं तो प्रैक्टिस नहीं करे हो? मैं अपन फिल्म जो, जे गाना ला मैं लिखे हूँ, कंपोज करे हूँ, गायिका भी हूँ, सरई फिल्म के, आनंद मानिकपुरी के फिल्म है, तो ओमा थीम सॉन्ग है गाना, ओला मैं गुनगुना देत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। हाय रे, हाय रे, मोर दौना पान। हाय रे, हाय रे, मोर दौना पान। बइहाँ म आना, झन तरसाना, बइहाँ म आना, झन तरसाना, तैं ही मोर हावस परान, सजना, हाँ, हाँ, हाय रे, हाय रे, मोर दौना पान। तो ये मोर गीत है। बहुत बढ़िया, एक नंबर। धन्यवाद, धन्यवाद। अब मौका मिलही तो बिल्कुल आगे गाहूँ। हाँ, एक नंबर। धन्यवाद। सर, आप मन से आज यहाँ पे बैठेन अउ बलि के चारी चुगली करेन, त बहुत बढ़िया लगिस मोला। हमू मन ला अच्छा लगिस बहिनी। अउ आप मन ला दिल से धन्यवाद कि आप मन अपन कीमती समय निकाल के आज यहाँ पे हमन ला समय दे हो, आए हो अउ थोड़ा से गोठ बात करेन, तेकर बर दिल से धन्यवाद सर जी। अउ दीदी, आपो मन ला, अउ संगवारी हो, आपो मन ला दिल से धन्यवाद। आप मन समय निकाल के हमर जो वीडियो ला देखे हो, त आप मन ऐसे मया दुलार देवत रहू, अउ आगे भी हमन ला ऐसे सपोर्ट करू, अउ हमर यूट्यूब चैनल ला जरूर फॉलो करू, अई सब्सक्राइब कर लूहू। हाँ ना, त संगवारी हो, मिलथन दूसरा फिर से नया चारी चुगली वीडियो में। तब तक बस जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।